हेलो फ्रेंड्स, गुड इवनिंग। जुहार जय मा समले। आपे तो बहुत भर अच्छे, आशा कर समस्ते बहुत भर थे। तो समस्त को गोटे न्यू ब्लॉग के बहुत सारा वेलकम। तो यहाँ देखता आमर जेने कि बारीपदार चिल्ड्रेन पार्क केते पानी देख रे आम नदी थी देख रे पूरा रास्ता सारा बोल खाले किंतु वर्षा तो है ही से एकदम छाड़ी से हम ननी देख रे आगे बसी से देख ए खुशी पूरा से देख इटा आमर हाथी पार्क है। हाथी पार्क हाथी के देख ना एटा बग के देख हाथी आमर हाथी इटा गोटे रेस्टोरेंट এটা আমার পার্ক যাওয়ার রাস্তা বাস স্ট্যান্ড বিজি সিদিন আগো বাস স্ট্যান্ড কচেরি মানে গোটে রাস্তা এটা সন্ধ্যা টাইম না পুরা আজ সন্ডে বি পুরা ভিড় পুরা রাস্তা খুশি লাগে না পুরা টিকে বি ভিডিও বনাই বি পারনি কা সে খেলে নি কি ভিডিও বি করি কে দিয়ে নি খালি বদমাশি হউতবা খালি ইতি সেদি ইতি সেদি হউতবা কেতে সুন্দর দিশুছে পুরা মতো জায়গা
ฮ่าฮ่าฮ่า